जिला मुख्यालय मनेंद्रगढ़ म विधायक रेणुका सिंह सामूहिक योग कार्यक्रम म होइन शामिल। उखर कहना रहिसे कि योग हर धर्म के लोगन मन ह स्वास्थ्य अउ निरोगी रहे बर मदद करथे। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला मुख्यालय मनेंद्रगढ़ म पूर्व केंद्रीय राज्य मंत्री और भरतपुर सोनहत क्षेत्र के भाजपा विधायक रेणुका सिंह ह मुख्य कार्यक्रम म शामिल होइन। ए मौका म रेणुका सिंह ह किहिन कि हमर भारतीय समाज में ऋषि मुनि मन हजारों साल पहले से ही लंबा आयु बर योग ला अपनावत रहिन हे। ओ समय ऋषि मुनि मन के आयु आमतौर पे 400 से 500 साल आसानी से होत रहिस हे और ओमन ला कोई भी रोग राई कभी नहीं होत रहिस हे। तभी से योग के महत्व पूरा दुनिया में स्थापित हो गए हे। यही पाए कि आज योग ला एक बार फिर स्थापित और मान्यता दिलाए के कोशिश करे जात हे। उनकर कहना रहिसे कि योग दिवस के माध्यम से युवा पीढ़ी ला ये बात के जानकारी मिलना भी जरूरी हे कि योग एक ऐसे साधन हे जेकर से मन, बुद्धि और शरीर एक साथ स्वस्थ और प्रसन्नचित रहिथे। ये कार्यक्रम म जिला पंचायत, जनपद पंचायत और स्थानीय नगरीय निकाय के जनप्रतिनिधि मन के अलावा गणमान्य नागरिक मन घलो योगासन के कार्यक्रम म शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।